सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दिल्ली के 70 विधानसभा लेल चुनाव 5 फरवरी के करावल जायत। वोट के गिनती 8 फरवरी के होयत। 1.55 करोड़ मतदाता अपन मत के करतन प्रयोग। ईवीएम हैक न हो सकऽ हे, 42 बेर कोर्ट एकरा पर लगा चुकल हे मोहर। आज बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार छपरा में प्रगति यात्रा के करतन संबोधित। 14 जनवरी के कांग्रेस अपन नया मुख्यालय इंदिरा भवन के करत उद्घाटन। सलमान खान के घर में बढ़ावल गेल सुरक्षा। बिहार में अभी 17% हरियाली हे, जेकरा बढ़ा के 33% करल जायत। पटना केंद्रीय कारा में बंद 41 गो कैदी के कंप्यूटर के देल जायत प्रशिक्षण। आसाराम के 31 मार्च तक भेटाइल हे अंतरिम जमानत। असम के एगो कोयला खदान में पानी भरे से 15 से 20 मजूर खान में फंस गलन, बचाव कार्य है जारी। तिब्बत में 7.1 तीव्रता के भूकंप आयल, जेकरा में 100 से बेसी लोग के मौत हो गेल, तब अभी ढेर लोग मलबा में हथ दबल। भूकंप के असर भारत, नेपाल आउ चीन में भी होयल। इंग्लैंड में बाढ़ के हे कहर। मक्का में भारी बारिश से जिंदगी हो गेल अस्त व्यस्त। उत्तर कोरिया हाइपरसोनिक मिसाइल के कैलक सफल परीक्षण। गया से पटना के बीच चले वाला रेल आज से नियमित हो जाए। शेरघाटी के रमना मोहल्ला में छत पर बम फटे से 2 गो लइकन हो गलन घायल। विश्व शांति लेल भूटान के श्रद्धालु महाबोधि मंदिर में कर रहलन है पूजा अर्चना। गया हवाई अड्डा पर थाईलैंड के एगो महिला यात्री से 9 करोड़ के जब्त कैल गेल ड्रग्स। आउ अब कुछ खेल के समाचार। भारतीय एथलेटिक्स महासंघ के अध्यक्ष बहादुर सिंह के बनावल गेल। रवि शास्त्री कहलन कि जे भारतीय टीम में शमी शामिल रहतन हल त ऑस्ट्रेलिया के मेलबोर्न और सिडनी मैच में भारत के जीत हो सका हल। दक्षिण अफ्रीका के टेम्बा बाबूला अपराजय कप्तान हथ, जे 9 मैच के कैलन कप्तानी और 9 मैच में कैलन जीत हासिल। चल चली अपने सभे के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।